ਜੀਂਦਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਿਆ ਕਰ, ਪਿੱਛੋਂ ਨਹੀਂ ਹੱਸਣਾ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਈਮਾਨ ਬੇਗਾਨੀ ਦੁਨੀਆ ਦਾ, ਕੀ ਮਾਣ ਬੇਗਾਨੀ ਦੁਨੀਆ ਦਾ। ਹਰ ਕਦਮ ਸੰਭਲ ਕੇ ਚਾ ਬੰਦਿਆਂ, ਕੁਰਾਨ ਨਬੀ ਦੀਆਂ ਨਾਤਾਂ ਲਿਖੀਆਂ ਨੇ, ਵਿੱਚ ਕੁਰਾਨ ਨਬੀ ਦੀਆਂ ਨਾਤਾਂ ਲਿਖੀਆਂ ਨੇ। ਜੀਂਦਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਿਆ ਕਰ, ਪਿੱਛੋਂ ਨਹੀਂ ਹੱਸਣਾ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤੂੰ ਜੀਂਦਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਿਆ ਕਰ, ਪਿੱਛੋਂ ਨਹੀਂ ਹੱਸਣਾ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤਕਦੀਰਾਂ ਦੇ ਚਾਰੇ ਉੱਥੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ, ਜਦੋਂ ਤੀਰ ਵੱਜਣ ਤਕਦੀਰਾਂ ਦੇ। ਤਦਬੀਰਾਂ ਦੇ ਚਾਰੇ ਉੱਥੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ, ਜਦੋਂ ਤੀਰ ਵੱਜਣ ਤਕਦੀਰਾਂ ਦੇ। ਜਦ ਸਾਵਾਂ ਦੀ ਡੋਰੀ ਟੁੱਟ ਜਾਣੀ, ਜਦ ਸਾਵਾਂ ਦੀ ਡੋਰੀ ਟੁੱਟ ਜਾਣੀ, ਫਿਰ ਇਸ ਜੱਗ ਦੀ ਕਹਾਣੀ ਮੁੱਕ ਜਾਣੀ। ਤੇਰਾ ਸਭ ਕੁਝ ਇੱਥੇ ਰਹਿ ਜਾਣਾ, ਤੇਰਾ ਸਭ ਕੁਝ ਇੱਥੇ ਰਹਿ ਜਾਣਾ। ਨਹੀਂ ਕੰਮ ਆਉਣਾ ਜਾਗੀਰਾਂ ਨੇ, ਨਹੀਂ ਕੰਮ ਆਉਣਾ ਜਾਗੀਰਾਂ ਨੇ। ਤੂੰ ਜੀਂਦਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਿਆ ਕਰ, ਪਿੱਛੋਂ ਨਹੀਂ ਹੱਸਣਾ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤੂੰ ਰੋ ਰੋ ਖਾਕ ਨੂੰ ਛਾਣੇਗਾ, ਤੂੰ ਰੋ ਖਾਕ ਨੂੰ ਛਾਣੇਗਾ। ਕੱਲਾ ਬਹਿ ਕੇ ਵਾਜਾ ਮਾਰੇਗਾ, ਓਏ ਕੱਲਾ ਬਹਿ ਕੇ ਤੂੰ ਵਾਜਾ ਮਾਰੇਗਾ। ਜਿਹੜੇ ਟੁਰ ਗਏ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣੇ ਨਹੀਂ, ਜਿਹੜੇ ਟੁਰ ਗਏ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣੇ ਨਹੀਂ। ਇਨ੍ਹਾਂ ਮੌਤ ਦੀਆਂ ਰਾਗੀਰਾਂ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਟੁਰ ਗਏ ਮੁੜ ਕੇ ਆਉਣਾ ਨਹੀਂ। ਇਨ੍ਹਾਂ ਮੌਤ ਦੀਆਂ ਰਾਗੀਰਾਂ ਨੇ। ਓਏ ਤੂੰ ਜੀਂਦਿਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਵੰਡਿਆ ਕਰ, ਪਿੱਛੋਂ ਨਹੀਂ ਹੱਸਣਾ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ। ਤਦਬੀਰਾਂ ਦੇ ਚਾਰੇ ਉੱਥੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ, ਜਦੋਂ ਤੀਰ ਵੱਜਣ ਤਕਦੀਰਾਂ ਦੇ। ਈਮਾਨ ਬੇਗਾਨੀ ਦੁਨੀਆ ਦਾ, ਕੀ ਮਾਣ ਬੇਗਾਨੀ ਦੁਨੀਆ ਦਾ। ਹਰ ਕਦਮ ਸੰਭਲ ਕੇ ਚਾ ਬੰਦਿਆਂ, ਤੇਰਾ ਦੂਜਾ ਸਾਹ ਮਤ ਨਾ ਆਵੇ, ਨਾ ਰੱਬ ਦੀ ਯਾਦ ਭੁਲਾ ਬੰਦਿਆਂ। ਤੇਰਾ ਦੂਜਾ ਸਾਹ ਮਤ ਨਾ ਆਵੇ, ਨਾ ਰੱਬ ਦੀ ਯਾਦ ਭੁਲਾ ਬੰਦਿਆਂ। ਇੱਥੇ ਜੋੜ ਅਮੀਰ ਗਰੀਬਾਂ ਦੇ, ਮਿਲਦੇ ਕਫਨ ਵੀ ਨਾਲ ਨਸੀਬਾਂ ਦੇ। ਇੱਥੇ ਜੋੜ ਅਮੀਰ ਗਰੀਬਾਂ ਦੇ, ਮਿਲਦੇ ਕਫਨ ਵੀ ਨਾਲ ਨਸੀਬਾਂ ਦੇ। ਜਿਹੜੇ ਕੱਪੜੇ ਤੂੰ ਤਨ ਤੇ ਪਾਏ ਹੋਏ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਕੱਪੜੇ ਤੂੰ ਤਨ ਤੇ ਪਾਏ ਹੋਏ ਨੇ, ਲੈਣੇ ਇਹ ਵੀ ਲਾ ਬੰਦਿਆਂ। ਕੀ ਮਾਣ ਬੇਗਾਨੀ ਦੁਨੀਆ ਦਾ, ਹਰ ਕਦਮ ਸੰਭਲ ਕੇ ਚਾ ਬੰਦਿਆ।
होए तू गाफिल मौत भुला बैठे दिल दुनिया नाल तुला बैठे ओए तू गाफिल मौत भुला बैठे दिल दुनिया नाल तुला बैठे दिल दुनिया नाल तुला बैठे इस दुनिया न तेरे काम आमना इस दुनिया न तेरे काम आमना कीती दुनिया कदन वफा बदिया की मान बेगानी दुनिया दा हर कदम संभल के जा सजना ओए जेड़े दुनिया ते खान सदा गहने जेड़े दुनिया ते खान सदा गहने उदे नाल भी कुछ नहीं चा गहने उदे नाल भी कुछ नहीं चा गहने इन्ना दौलत ते ना मान करी इन्ना शोहरत ते ना मान करी सब छड़ना पैना है राह बंदिया की मान बेगानी दुनिया दा हर कदम संभल के चा बंदिया कुरान नबी दियां नातां लिखियां ने विच कुरान नबी दियां नातां लिखियां ने हर वर्गे ते यार दियां बातां लिखियां ने हर वर्गे ते यार दियां बातां लिखियां ने गोया के अलहम्द तुले वन्नास ताई गोया के अलहम्द तुले वन्नास ताई यार दियां रब आप सिफातां लिखियां ने यार दियां रब आप सिफातां लिखियां ने विच कुरान नबी दियां नातां लिखियां ने हर वर्गे दियों दियां बातां लिखियां ने 15वां पाक सिपारा पढ़ के बेखलवो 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 सारियां सहरां ते मुलाकातां लिखियां ने सारियां सहरां ते मुलाकातां लिखियां ने अल्लाह फरमाते ने सुबहान अल्लाज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़्सल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस समीउल बसीर 15वां पाक सिपारा पढ़ के बेखलवो 15वां पाक सिपारा पढ़ के बेखलवो सारियां सहरां ते मुलाकातां लिखियां ने सारियां सहरां ते मुलाकातां लिखियां ने विच कुरान नबी दियां नातां लिखियां ने जिन्ना जुल्म कमाया पाक मुहम्मद ते जिन्ना जुल्म कमाया पाक मुहम्मद ते उन्हां दियां भी यार औकातां लिखियां ने उन्हां दियां भी यार औकातां लिखियां ने
अल्लाह फरमाते ने तब्बत यदा अबी लहब व तब मा अगना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ज़ातल लहब व इम्राअतुहु हम्मालतल हतब। अल्लाहु अकबर। अल्लाह मुसलमानों मेरे नबी पाक दा सक्का चाचा अल्लाह दे नबी नू मंदा बोल दे, अल्लाह दे नबी नू गाना कढ़ दे, पर मुसलमानों अल्लाह ने औकात याद करवा छड़े। अल्लाह फरमांदे ने जड़ा मेरे नबी नू मंदा बोलेगा, जड़ा मेरे नबी नू गाल कढ़ेगा, कयामत दियां कंधां तक जलील बर्बाद कर दियांगा, रुसवा कर दियांगा, उनका सारा खानदान बर्बाद कर दियांगा। जिन्ना जुल्म कमाया पाक मुहम्मद ते, जिन्ना जुल्म कमाया पाक मुहम्मद ते, उन्हां दियां भी यार औकातां लिखियां ने, विच कुरान नबी दियां नातां लिखियां ने, हर वर्गे ते ओंदियां बातां लिखियां ने।